यहीं से बिया होता कि जाने जहिया से ओ जाने जहिया से जाने जहिया से हमारा पसंद कइले बाड़ी ये हम किए के दिहला इतना हमरा उम्मीद ना लगे समहरे के गद्दारी होई। अरे बाप रे कि वो दिने से नंबर ब्लॉक कइले बाड़ी जहिया से हमारा पसंद कइले बाड़ी वो दिने से नंबर ब्लॉक कइले लेकिन सरवर के चक्कर में अब नहीं आई सरमान से अपना गलती दोहराई। पवन बाबा है नहीं ना प्यारी बारी के चक्कर में मरी बदी जाई पवन पांडे अपना गलती दोहराई। तू तो रहलू अपना मन के मालिक तोहर हाथ के हुदाइल न रहे जय हो पाइप कोई लोग चढ़ा जो भी लोग पाइप पे चढ़े हैं भैया आप लोग से नर्म निवेदन बा कि जौन ग्राउंड में गाड़ी बाड़ी सब दोनों खाली कर दिया आने जिकरा के बाइक पर वो लोग चढ़ल बानी लोग क्योंकि गाड़ी क्षतिग्रस्त हो जाए। आप लोग प्लीज हट जाइए और जौन बैरियर बनावल बा भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी बैरियर जौन बनावल बा बैरियर से छोड़ छोटे मिनट के अंदर हम लोग के बीच में होंगे। मैं चाहता हूँ जोरदार ताली बजा दीजिए। कल परसों